ओमन में से कुछ काबर प्रगति नहीं करथे ओमे, जेला ओमन अपन जीवन के बुलावा मानथे? स्थिरता क्षमता ला बल देथे। परमेश्वर हमन ला बलाए अउ हमन ला बलाए बर ओला पता होथे कि हमन बुरे अवस्था में हवन। ओकर सामर्थ हमर दुर्बलता में बने काम करथे। ओकर प्रकाश दरार वाला घड़ा मन में से बड़ फूटथे। उ लोग मन के मुकाबला में जे बड़ काबिल होथे, जब ओह मोला बलाइस, ओमन ला सचमुच एक ठन दरार वाला घड़ा मिलिस। ओ जानबूझ के दुनिया के दुर्बल मन अउ मूर्ख मन ला चुनथे, ताकि ओमे से ओकर प्रकाश फूटे, ओला देख के लोग कही, "ए जरूर परमेश्वर हवय, ए परमेश्वर ही हो सकत हे।" पता है, मैं स्कूल में अंग्रेजी में मुश्किल ले पास होए रहेंव, काबर कि मोला नाउन, सर्वनाम, क्रिया, वाक्य के प्रकार समझ नहीं आवत रहिस। मैं केवल बोले ल चाहत रहेंव, केवल बोले ल चाहत रहेंव। आज मैं ह दुनिया के बड़ हिस्सा में खाली बोलत हों, ये परमेश्वर के उपहार है। परमेश्वर हमन ला अइसने उपहार दे सकथे, जे प्राकृतिक क्षमता के अतिरिक्त होथे, जे हमन म होए या ना होए। फेर उ क्षमता ला पूरा डहर ले काम करे बर उ कुछ बात के अपेक्षा घलोक करथे, जेमे से एक ई है कि हमन ओला अपन संग काम करे ल देवन, ताकि पवित्र आत्मा के स्थिर करे शक्ति मिल सकय। स्थिरता हमेशा समता ला बल देथे, हमेशा। मैं कहेंव, स्थिरता समता ला बल देथे। मोला पहली दफ्तर सुरता है। दरअसल वो हमर घर के तहखाना में रिकिस। एक ठन सुबह के जब मैं अपन मेज ऊपर मुड़ी टिकाए बैठे रहेंव, सेवकाई की वृद्धि बर प्रार्थना करत रहेंव, हे परमेश्वर, मैं ह बहुत इंतजार करे हूँ, अउ मोर जीवन ऊपर बड़ बड़ बुलावा है। मोर सेवकाई ला बढ़े ल चाही। मैं तोला फटकारत हों शैतान, तोला फटकारत हों, ए सेवकाई के प्रगति ला रोक नहीं पाही। अउ मैं परमेश्वर ला स्पष्ट कहत सुनेंव, देखा जॉयस, जब तक ते अपन पति से बातचीत के तरीका ले संबंधित ऊ नहीं करहू, जे मैं कहे हों, मैं तोर सेवकाई में कुछ नहीं कर सकूं। ये ओकर से बने प्रचार जैसन आप दिखावत हो। मैं बड़ तेज तर्रार रहेंव, अपन बात ले घायल कर सकत रहेंव, अउ मोला बदले अउ समर्थन करे में कभी भी दिलचस्पी नहीं रिहिस। पुरुष मन ह मोला दुखी करिस, मोर शोषण करे रिहिस, अउ मैं ह बड़े होए के दौरान अपन ले करार करे रहेंव, जब मैं इहाँ ले निकलहूँ, कभू कोनो के आज्ञा नहीं मानहूँ, विशेष रूप ले कोनो पुरुष के आज्ञा। ए सुने में बड़ बने लगथे, पर परमेश्वर के राज्य में ये काम नहीं करय। अउ डेव मोर संग बने रिहिस, एक ठन बने पुरुष। फेर जब हमर में आलोचनात्मक भावना होथे, हमन सबो में कुछ दोष खोज लगथन। चाहे कोनो कतका भी बने काबर नहीं होय, एक बात खोज लेथन, जे हमर ला बने नहीं लगे। मैं बड़ तेज तर्रार रहेंव, और यदि मैं ओकर से सहमत नहीं होतेंव, जो करे ल चाहतेंव, बहस करतेंव, उल्टा जवाब देतेंव, और परमेश्वर मोर से मोर मुंह बंद करे के बारे में निपटत रिहिस। ओ मोला बतात रिहिस, "मुंह बंद रखव।" का परमेश्वर आपसे ओकर बारे में निपटथे? व्यवस्था विवरण 7:22 में लिखे है, "जब तोर परमेश्वर तोर दुश्मन मन ला तोर आगू ले निकाले," अउ ई बड़ दिलचस्प है, काबर के हमन अपन इच्छा होए पर कोनो समस्या ले जीत नहीं सकथन भाई, फेर तब जीतथन जब पवित्र आत्मा ओकर ऊपर अपन उंगली रख के ओला आपके हवाले करे। ओकर बाद बाइबल में लिखे है, "ते एकदम से ओकर अंत कर देवव, ते ओकर संग कोनो करार झन करव, ओकर संग कोनो संबंध झन रखव।" देखो, मैं रविवार, मंगलवार ला आत्मिक बने ल चाहतेंव, बाकी के हफ्ता बेतुका व्यवहार करतेंव। जब मैं ह मेज ऊपर मुड़ी टिकाए रहेंव, तब तक हमर सेवकाई थोड़किन बढ़े रहिस और हमर कुछ रेडियो स्टेशन में प्रोग्राम आत रहिस। फिर मैं समझाय ल चाहत हूँ, शायद परमेश्वर के कृपा अउ दया ले मोला थोड़किन कुछ कर लेना रहिस, कुछ बाइबल स्टडीज और कुछ ऐसे और सभा कर लेना रहिस, जिहाँ पर मोर जैसे बुरा व्यवहार करे वाले कुछ लोग मन आ भी जातिस। फिर मैं ह बतावत हों कि यदि मैं ह परमेश्वर ला बदले ना दे होतेंव, अपन पति ले बात करे के तरीका अउ उ लोग मन ले जेकर से मोला भयंकर चिढ़ रहिस, त आज मैं इहाँ नहीं खड़े होतेंव। ये अतका सरल है, काबर कि मैं आप ला कुछ बताय ल चाहत हूँ। जीवन म हमर सफलता, हमर समता ऊपर अतका आधारित नहीं होथे, जतका हमर चरित्र ऊपर। बड़ झन में अइसने समता होथे, जो ओमन ला सफल बना सकथे, फेर ओला बनाए रखे बर पर्याप्त चरित्र नइं होथे ओमन के। तेकर सेती मोला टूटत होए तारा से रत्ती भर दिलचस्पी नइं हे। ऊपर गे, ऊपर गे, अउ वो आदमी के तरक्की होई हो। दूसर घांव नीचे आ गिस भई। यदि ऊंचाई में जड़ पकड़ के स्थापित नइं होतिस, विनम्र नइं बनतिस, त उहां नइं रहतिस। वो महिला या पुरुष ओकर से ज्यादा तेजी से नीचू आही, जतका तेजी ले ऊपर गए रहिस। परमेश्वर ला कोनो अउ के जरूरत नो हे, जो खुद ला मसीही कहे अउ ओकर नांव ऊपर लोग मन ला मूरख बनाए। तेकर सेती हमन ला स्थिरता के जरूरत हे। स्थिरता ह क्षमता ला बल देथे। मूसा के जीवन ऊपर महान बुलावा रिहिस, फेर उ भावनात्मक रिहिस, अपन सामर्थ अउ विचार के अनुसार कार्रवाई करत रिहिस। तेकर सेती परमेश्वर ह ओला 40 बरस बर जंगल म भेजिस, विनम्र बनाए बर। आमीन। पतरस बातूनी रिहिस, भावनात्मक रूप से अस्थिर, अउ फेर उ दिल के बने रिहिस। परमेश्वर आपके दिल देखथे, तो आप संग काम करथे, काम करथे, काम करथे, काम करथे, काम करथे, तब या तो आप सुनथो या फिर दुखी रहथो। बने हवय कि उहाँ एक ठन बहिनी मोर से सहमत हे भाई। सो हमन विचार अउ मुंह में प्रगति करेन, फेर मैं ह सच कहिथंव, चाहे मुंह ऊपर नियंत्रण करना कठिन होय, ओकर ऊपर नियंत्रण करना, अपन भावना अउ मनोदशा ऊपर नियंत्रण करे से थोड़किन कठिन हे। फेर सुरता रखो, दूनों सचमुच संबंधित हे। काबर कि जब हमन महसूस करथन या नहीं करथन, विशेषकर यदि भावना प्रबल होथे, अइसे, बड़ कठिन होथे सही करना, जब आप गलत महसूस करथव। काश आज इहाँ ले जाओ आप एक ठन निश्चय करके, निर्णय करके, ये महत्वपूर्ण नहीं कि मैं का महसूस करथंव, परमेश्वर के अनुग्रह अउ दया ले मैं सही काम करे वाले हंव। अउ ये जरूरी नहीं कि माफ करे के भावना होए पर आप कोनो ला माफ करो, कोनो संग बने करे के भावना होए पर आप वइसने करो, जरूरी नहीं। जरूरी नहीं मैं महसूस होए पर जीवन भर अपन शोषण करे वाले ददा के ओकर मरे तक देखभाल करते हुए मैं ओकर चुनाव कर सकत रहे हूँ भाई। बाइबल में कहे, बने काम अउ सही चुनाव करत होए थकव झन, काबर कि हौसला झन हारे पर आप समय म फसल काटहू। तेकर सेती बने व्यवहार करे बर आप ला वइसने होए जरूरी नहीं। आप ला खुश होए के भी जरूरत नो हे। चेहरा ऊपर मुस्कान लाए बर स्थिरता, तुरंत शांत अटल अवस्था में लौटे के इच्छा हे। जब आप परेशान या निराश होत हव, उ कोनो भी स्थिति में डटे रहे अउ शांति ले सहन करे के शक्ति हे भई, सहन करे के शक्ति कतका सुंदर हे। स्थिरता सबले शानदार उपहार मन में से एक हे, जे हमन दूसर ला या खुद ला दे सकथन भई। स्थिरता, जेकर मतलब हे विश्वसनीयता। जब कोनो स्थिर होए, त आप ला महसूस होथे कि आप ओकर ऊपर भरोसा कर सकथव। मैं डेव म हर रोज बने मनोदशा में रहे बर भरोसा कर सकथों भई। मोर ओकर से बिहाव होए 43.5 बरस हो गिस हे, अउ मैं बता सकथों, अतका बरस मैं ह ओला खाली चार-पांच घांव बुरे मनोदशा में देखे हूँ, शायद चार-पांच घांव, वो भी अतका बुरा नहीं रहिस। मोर मतलब, बिहाव के पहली महीना में मोर मनोदशा अतका बुरे रहिस, जतका ओकर सबो जीवन नहीं रहिस। भई, मोला विश्वास हे कि ओकर एक कारण डेव के व्यक्तित्व हे। डेव तनाव मुक्त अउ शांत रहिथे, जेकर कारण बड़ सहन कर सकथे। फेर ओकर से ज्यादा परमेश्वर ऊपर विश्वास करे के चुनाव करथे। ओह चुनाव करे हवे परमेश्वर ऊपर विश्वास करे के। एक अउ चीज जे डेव के स्थिर रहे में मदद करथे, अउ उ आप में से कुछु ला हैरान करही। उ हमेशा अपन बने देखभाल करथे, बने भोजन करथे, पर्याप्त आराम, हर समय चिंता नहीं करथे। आप सोचू, ओकर स्थिरता ले का संबंध हे जॉयस? एकर स्थिरता ले गहिरा संबंध हे, काबर कि जब आप ज्यादा थके होथव, तो सही व्यवहार करना बड़ कठिन हो जाथे। अब यदि मैं इहाँ खड़े होके दिन भर आप ला अपन देखभाल करे बर प्रोत्साहित करो, तो आपके आना सार्थक होही। कोनो अइसे के संबंध के आनंद उठाए के कोशिश करना, जेला आसानी ले हताशा, निराशा, गुस्सा, परेशानी, दबाव महसूस होथे, पूर्णतया दयनीय होथे। अपन परिवार ऊपर कृपा करव। देखो, मैं जानथों आप थके हो, मैं घलोक थके हूँ, समझ लो, ताकि हमन जा सकेन। अपन परिवार ऊपर कृपा करव। आमीन। अपन परिवार ऊपर कृपा करो, निश्चय करो कि आप घर जाके बुरे मनोदशा में ओकर ऊपर गुस्सा नहीं निकालो। कोनो ऐसे इंसान संग रहे से बदतर कुछ नहीं होथे, जेकर बारे में पता नहीं होए कि वो कोनो दिन कैसने होही। मैं कहत हूँ, कोनो ऐसे इंसान संग रहे से बदतर कुछ नहीं होथे, जेकर बारे में पता ना होए कि वो कोनो दिन कैसने होही। भाई, ई उचित नो हे। हमन यीशु ले तेकर सेती मया करथन, काबर कि वो हमर चट्टान हे। चट्टान काबर कहिथे? वो हमेशा एक जैसे रहिथे, हमेशा हमर से मया करथे, हमेशा बने मनोदशा में, हमेशा सकारात्मक, हमन ओकर से जुड़े रहिथन, हमेशा जुड़े रहिथन। का आप नहीं चाहथन लोग मन आपके बारे में ऐसने महसूस करे? परमेश्वर मोला मोर परवरिश के कारण जो सबले महान उपहार में से एक दे हवय, वो है एक ठन स्थिर पति। मैं नहीं जानत हूँ मोर का हश्र होतिस, यदि मोर जीवन में डेव के स्थिरता के उदाहरण नहीं होतिस। मैं बिल्कुल नहीं जानत हूँ का होतिस। हाँ, बिल्कुल नहीं। आमीन। चलो हमन देखन फिलिप्पिया 1:28-29। बड़ बने वचन हे, एला सुनो भाई, हमन एला आप बर पर्दा ऊपर लगावत हव। अउ कोनो बात में विरोधी मन ले एक पल बर घलोक भय नहीं खात हव। ई स्थिरता जे अटलता बर दूसर शब्द है, ई स्थिरता अउ निडरता ओकर बर विनाश के स्पष्ट चिन्ह, सबूत अउ मोहर है। त आपके स्थिर रहना दुश्मन ला ई कहिथे, तोर नाश निश्चित है, काबर कि शैतान आपके कुछ नहीं बिगाड़ सकथे। यदि आप स्थिर रहिथव, वो आप ला चिंतित अउ परेशान करे ल चाहथे, ताकि आप मूर्खता के बात अउ मूर्खता के काम करे ल शुरू करो, ताकि आप आगू 5 दिन तक उ बात बर दोषी महसूस करो, जे आप ह उ दिन करे रहो। भाई, का कोनो सहमत है मोर ई बात से? बताओ मोला, कोनो सहमत है कि नहीं? फेर तुम्हर बर उद्धार के निश्चित सबूत अउ प्रतीक है, अउ ई परमेश्वर डहार ले हवय। का मोर सहायक मन ला बाहिर भेजे जाही भाई जल्दी? हमन ला थोड़किन मदद मिलत हे। बने, त हमन तोला इस इधर रखथन शैतान। ई शैतान हे। यीशु। प्रभु के स्तुति होए। ये एक ठन आम दिन में विश्वासी है, हमन ला पता नहीं होथे हमर परिस्थिति का करे वाले है, कभो पक्का नहीं पता होथे। बाइबल हमन ला वादा करथे कि परमेश्वर हमर जीवन में कुछु परिस्थिति हमेशा आए देथे अउ ओकर आयोजन घलोक करथे, जब तक हमन शांत रहे नहीं सीखथन विपत्ति के दिन मा। तेकर सेती आप ला जागे पर पता नहीं होथे कि वो दिन का होए वाले। परमेश्वर नहीं चाहथे हमन एकर अतका चिंता करेन, काबर कि वो चाहथे हमन अतका स्थिर रहेन कि हमर खुश रहे बर हमर सबो परिस्थिति के बने होना कोई जरूरी ना होए, कोई जरूरी ना हो। उहाँ ऊपर कोनो ला समझ आवत हे कि नहीं? मैं खुद ओकर से थक गए हूँ। त अइसने होथे कि दुश्मन आप ला परेशान करे के निर्णय लेथे, अउ यदि आप परमेश्वर संग संबंध ले मुंह मोड़ के संघर्ष करे लगथव। अब देखो, ओ मोला परेशान करे के कोशिश करत हे, अउ मैं ओकर डहार मुड़ गए हूँ। ये खाली ओला खुश, अति खुश करथे, अउ हमन परमेश्वर ला ऐसे स्थिति में डालथन, जिहाँ उ सचमुच हमर बर कुछु नहीं कर सकथे, काबर कि हमन ओकर ऊपर विश्वास नहीं करथन। दूसर डहार जब ई हो रहे होथे, परमेश्वर देख रहे होथे, उ खाली देखत रहिथे। फिर जब हमन समझथन जब हमन समझथन कि जे परम प्रधान के छाए होए जगह में बैठे रहे, उ सर्वशक्तिमान के छाया में ठिकाना पाही। मैं यहोवा के विषय में कहूँ कि उ मोर शरण स्थान अउ गढ़ है, उ मोर परमेश्वर है, मैं ओकर ऊपर भरोसा रखूँ, ओकर ऊपर भरोसा रखूँ, हाँ, ओकर ऊपर, सिर्फ ओकर ऊपर भरोसा रखूँ। तब का होथे? परमेश्वर उ चीज संग निपटथे अउ हमर बर कोनो समस्या नहीं रहिथे, बिल्कुल नहीं। आमीन। आप एला अपन दिल में बैठाओ, देखो, काबर के आत्मिक जगत में बिल्कुल इही होथे। आप ला हर दिन 10 ठन मौका मिलथे परेशान होए के, नाराज होए के, अपन शांति गवाए के, कोनो मूर्खता के काम करे के, अउ बड़ा कन नकारात्मक बात ला सोचे के घलोक, अउ हमर निगरानी करे जाथे। आत्मिक जगत हमर निगरानी करथे हमेशा, हमेशा। दुश्मन भी घलोक निगरानी करथे, परमेश्वर निगरानी करथे, दूत सुनथे, ताकि हमन कुछ अइसने कहें जेकर संग ऊ काम कर सकय। हमन कह सकथन, परमेश्वर हमर जीवन में एक ठन द्वार पर निगरानी करथे। मैं तुम्हर सामने जीवन अउ मृत्यु, आशीष अउ श्राप रखथों, चुनव, चुनव, चुनव। आप ला भीतरी ले चाहे जइसने भी अनुभव होए, आप ला अइसने महसूस हो सकथे, अइसने महसूस हो सकथे आप ला, मदद करव प्रभु, मदद करव, मदद। परमेश्वर मोला स्थिर रखे, मोर अपन मुंह बंद रखे, मदद करव, मदद, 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 ताकि मैं, हे परमेश्वर, मदद, मोर विचार में मदद, मोर स्थिर रहे में मदद, मदद, मदद करव, मदद, मदद, मदद। अउ एकर कुछ समय बाद परमेश्वर अब्बड़ कदम बढ़ाथे। काबर? पता है काबर? बाइबल के अनुसार ऊ हमन ऊपर कभो हमर बर्दाश्त ले ज्यादा नहीं आल देथे। हर कठिनाई संग ओकर से बाहर निकले के रद्दा घलोक देथे। कोनो बात में विरोधी के एक पल बर घलोक भय नहीं खात हव, ई स्थिरता अउ निडरता। ओकर बर विनाश के स्पष्ट चिन्ह, सबूत अउ मोहर है। फेर तुम्हर बर उद्धार के अउ ई परमेश्वर डहार ले है। मैं चाहत हूँ आप घर जाओ और दृढ़ रहो कि परमेश्वर के मदद ले आप स्थिर बनहू। परमेश्वर ह हमन ला भय के भावना नहीं दीस, पर शक्ति अउ मया के अउ एक ठन स्थिर मन के। सबो बात के बारे म सोचव अउ निर्णय लेव कि आप कइसने व्यवहार करहू। रोज सुबह अपन संग एक ठन छोटा सा मुलाकात करो अउ कुछु बात के बारे म सोचो। अपन से ई झन कहो, "मैं ह बड़ समय ले एकर योजना बनाए हौं अउ यदि सब मोर योजना अनुसार नहीं होही, त मोला सचमुच बड़ परेशानी हो जाही, क्योंकि मोर योजना सफल नहीं होए है।" काबर कि मैं बता सकथौं, आप ऐसे अपन नीति लिख दे हव, आप ला समझ लेना है, ऐसे कुछ होही जो आप ला परेशान करही, आप अपन योजना के आराधना नहीं कर सकथव। हेलो, योजना के आराधना नहीं कर सकथव अपन। ई संदेश आप तक वैसने व्यवस्थित तरीका ले नहीं पहुंचथे, जैसे मैं योजना बनाए रहूं। मोला बड़ परेशानी होवत हे, जब मैं कतेक घंटा सप्ताह लगात हौं एला तैयार करे बर, योजना बनाए बर अउ लिखे में, अउ परमेश्वर ओला अइसने उलझा देथे कि वो अजीब रूप ले सामने आथे। का करूं मैं भाई? फेर सुरता रखो, हमर जीवन में सृजनात्मकता नहीं होथे, हमर दावत के आनंद नहीं ले सकथन, यदि हमन अपन योजना ऊपर डटे रहिथन। काबर कि इंसान के मन ओकर रद्दा के योजना बनाथे, पर परमेश्वर ओकर कदम ला दिशा देथे। आमीन। आपके बारे में नहीं जानथों, मैं बड़ समय तक दावत ले वंचित रहे हूँ, तेकर सेती मोला दावत में जाना है। परमेश्वर के वचन में ऐसे बड़ अकन लोग मन के उदाहरण है। बड़ अकन लोग मन के उदाहरण है वचन में, जे सब सही करत रहिस। फेर अइसने भी बड़ अकन है, जे सब सही नहीं करत रहिस। जे बड़ अकन है, जे गलत गलत काम करत रहिस। एलिया एक दिन स्वर्ग ले नीचू आ गिस अउ आगी मंगवाइस, 450 लबर्रा लइका नबी मन ला मूर्ख बनाइस, ओकर कत्ल करिस। मैं कल्पना नहीं कर सकता आगू दिन ओ कतेक थक गए रहिस। कतेक हमन अइसने बात पढ़थन, फेर ओकर बारे में सोचत नहीं हवन, उ करे बर कइसने भावनात्मक शक्ति के जरूरत होए होही। आगू दिन इजबेल नाव के एक ठन महिला ह ओला धमकी दीस, त उ भाग के जंगल में गीस अउ उहाँ एक ठन पेड़ के नीचे बैठ के मरे के इच्छा करे लगिस। परमेश्वर दूत ला भेजिस ओला भोजन अउ झपकी देवाए बर। मैं नहीं जानथों मोर का समस्या है। रात के सूते के कोशिश करो भाई, आप ला शायद मदद मिले। आमीन। मोला मयारू है जे परमेश्वर कहिस। भोजन करे अउ कुछ देर झपकी लेके बाद उ जाके एक ठन गुफा में छिप गिस। अभी भी घलोक परमेश्वर के आज्ञा माने बर तैयार नहीं है। अउ परमेश्वर उहाँ ओकर करा गइस, मोला मयारू जो हा कहिस, "ते इहाँ का करथव?" मैं परमेश्वर के वचन आज देल चाहत हूँ आप ला, "ते इहाँ का करथव?" लोग मन मरथे, अउ नरक जाथे, बच्चा मन भूखा है, लोग मन ला अगवा करके देह के व्यापार में लाया जावत है, अउ मैं टॉयलेट ऊपर मुड़ी रख के रोवत रहूं कि मोर पति फुटबॉल के मैच देखत है। हेलो, का आपके घर में कोनो अइसने है? बताओ, हमन अउ कतका बेतुका व्यवहार करे वाले हवन? ओ मोर ले सही व्यवहार नहीं करथे, कोनो ला मोर परवाह नहीं है, बे, बे, बे। अगर दुनिया के हर इंसान आप संग दुर्व्यवहार करे, तो भी आप ला हर बखत नाराज रहे के अधिकार नहीं मिल जाथे भाई, बिल्कुल। फेर बने सुनो, तकरीबन 3 हफ्ता पहिले मैं कोनो से नाराज हों, ओकर से ज्यादा नाराज अतका बड़ समय ले नहीं होए रहे हूँ। मैं आग बबूला होए अउ मैं ह सोचेंव नहीं कि मैं ह का बताऊं, बहुत मैं परमेश्वर ले वचन नहीं प्राप्त करे, प्रार्थना नहीं करे, फोन उठाए, मोर तुम्हर बर अतका सब करे के बाद भी तुमन मोर संग ये सब करे, वह सब करे, मैं बा, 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 बा करे, अतका गुस्सा कि मोला दोषी महसूस करे में घलोक 2 दिन लग गिस। मोला दोषी महसूस करे में 2 दिन लग गिस भाई, तब मोला ए पता चलिस कि बड़ समय बाद अतका गुस्सा होए रहेंव भाई, काबर कि ज्यादा गुस्सा होए पर मैं 5 मिनट में दोषी महसूस करथों। मोला तीसरे दिन माफी मांगे के विचार घलोक नहीं आए रहिस। ओकर बाद परमेश्वर मोर दिल में डालिस कि ओ इंसान ह बुरे व्यवहार करिस, ओ ह जे करिस बेतुका है, मूर्खतापूर्ण रहिस, अउ ओ ह मोला आहत करिस, अउ मोला वइसने नहीं करेल चाही, फेर ओकर से तोला कोनो हक नहीं मिलतिस। गुस्सा होए के अउ ओला खरा खोटा सुनाए के अधिकार नहीं मिल जातिस तोला। तोर से एक ठन उदाहरण बने के अपेक्षा है। मैं ह अउ एक रात इंतजार करे हूँ, डेव ला घलोक फोन करे हूँ, ओला सबो बात पता रहिस। मैं कहूँ, मोला लगथे कि परमेश्वर मोर से कहथे कि मैं फोन करके माफी मांगों। फिर कतेक घाव जब मैं अपन भूल ला सुधारे के कोशिश करथों, तो असंतुलित घलोक हो जाथों। आप ला लगथे मोला ओकर से माफी मांगना ठीक होही का, डेव? अउ डेव मोला कही, ई 3 हफ्ता पहिली होए रिहिस, मैं सचमुच चाहत रहेंव कि ऊ मोर से कहे। अउ मैं चाहत रहेंव, मैं नहीं सोचत हूँ कि तोला माफी मांगना है, मैं ये चाहत रहेंव, ऐसे कहे, ऊ ओकर बर बने नहीं होही, ऊ करना। ओहा कहिस, देखव, तोला ऊ करेल चाही हनी, जे परमेश्वर तोर से करे बर कहत है। मैं ओकर से घलो गुस्सा होए लगे, मैं सुने नहीं चाहत रहेंव। फिर स्पष्ट रहिस कि घर, अर्थात ई घर म शांति नहीं होए वाले रहिस। ओह, मैं नहीं करेल चाहत रहूं। मैं अपन मुड़ी में बातचीत सुने हूं कि मैं ओला फोन करके कहिथों, मैं आपसे कहना चाहत हूं, पाछू हफ्ता अतका गुस्सा होए बर शर्मिंदा हों। मैं इंसान ला कहत सुन सकत रहे, हव, मोला आपके व्यवहार ले सचमुच हैरानी होइस, तेकर सेती मैं प्रार्थना करे हूं। परमेश्वर कृपा, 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 परमेश्वर ओकर ऊपर कृपा करो कि वो कहे कि मैं गलत रहूं, अउ वो गलत रहूं। ओकर से मोला बड़ मदद मिलही हव। मैं ह सोचे बड़ सहायक होही यदि मैं ये कहूँ, पता है मैं बड़ शर्मिंदा हूँ, पिछला हफ्ता अतका गुस्सा होए बर, अउ वो कहतिस, दरअसल मैं ओकर लायक हूँ, आपके कोनो दोष नो है, फिर मैं ह दोषी हूँ। सो मैं ह ओकर बाद फोन करेंव, ये आशा ले कि नहीं उठाही, फिर अइसने नहीं होइस। हेलो, आप कैसने हो? जी, मैं ठीक हूँ। सो परमेश्वर ह मोर बर हस्तक्षेप करिस। परमेश्वर जानथे कि आप अतका सहन कर सकथो। मैं ह माफी मांगे तो इंसान ह कहिस, देखो, ओकर चिंता झन करो, मैं घलोक बुरा व्यवहार करे रहूं, वगैरह, वगैरह, वगैरह। फिर मोर ई मतलब है कि चाहे ओकर पूरा डहार ले अहंकार वाले रुख होतिस, तब भी मोला शांति बर ई करेल पड़तिस, बहुत जरूरी रहतिस ए करेल पड़तिस। आप ला समझेल होही कि जब आप लोग मन ला माफ करके अउ सही करे के चुनाव करथव, आप ओकर मन ऊपर नहीं, अपन ऊपर कृपा करथव भाई। परमेश्वर आप ला बचाए के कोशिश कर रहे होथे, वो नहीं चाहथे कि आप अपन सबो जीवन नफरत, कड़वाहट अउ हर प्रकार के बुरे अउ नकारात्मक विचार ले भरे रह के गुजारो। यदि आप चाहो तो घर जाए पर बने जीवन जिए के चुनाव कर सकथो। आप चुनाव कर सकहू, सही सोचल शुरू करके, सही बोलल शुरू करके, मनोदशा अउ रुख ला अपन ऊपर नियंत्रण झन करे दे के। आप पहली 10 मिनट अउ करो अउ कहो, मैं सहन नहीं करूँ, परमेश्वर मदद, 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 मदद। मैं आप ला गारंटी दे सकथंव, आपसे संबंधित कुछ झन जे आप ला लगथे, आप ला पागल बना देही। यदि पर्याप्त समय स्थिर रहू, तो आप ओकर बर एक गवाह बन जाहू, नमक अउ प्रकाश बनहू। अउ नमक के अर्थ है कि आप ओला ओकर बर प्यासा बनाहू, जे आप करा है। आप मन ओला ओकर बर प्यासा बनाहू, जे आप करा है। सबले बने उपहार में एक ठन में हमन दूसर झन ला अउ अपन ला देथन, वो हवे अस्थिर होए के विरोध करके स्थिरता ला चुनना। मैं जीवन में बड़ बरस भावना के अधीन रह के गुजारे रहेंव अउ मोर बर ये आसान नइ रिहिस अउ मोर एती ओती के लोग मन बर घलोक। मैं ह अपन जीवन में परमेश्वर अउ पवित्र आत्मा संग बड़ मेहनत करे हंव स्थिर इंसान बने बर, अउ मैं आप ला प्रोत्साहित करे ल चाहत हंव कि यदि आप ला ओकर जरूरत है, त पूरा डहार ले ओ करव। स्थिरता ई बात का सबूत है कि हमन परमेश्वर ऊपर निर्भर हवन अउ ओकर ऊपर विश्वास करथन हमर जीवन में अपन उद्देश्य पूरा करे बर। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान और साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।